पापा, मोला शादी करना हे। हाँ ठीक हे, चल लड़की देखे बर। बेटा, मन में लड्डू फूटा। लेकिन सुन, लड़की मन सिंपल लड़का ला पसंद करथे। चल एकदम सिंपल तैयार होके चल। लेकिन मोला तो सिंपल तैयार होय ल नइ आय। मैं हंव ना। खुद तो स्टाइलिश बने बुढ़ऊ। देखते ही पसंद कर ली। देखिए, अपन जैकेट लगा है, लड़का जोकर बनाए है। चेहरा मासूम जिहा नी तेरे, दिल च शैतानी। बतावा, तुमन ला लड़की पसंद हे? हाँ। बेटी, तोला ये लड़का पसंद हे? नहीं पापा, मोला सिंपल लड़का पसंद नहीं हे, मोला स्टाइलिश बुड्ढा पसंद हे। लड़की के तरफ से हाँ हे तो मोरो तरफ से हाँ हे। अरे बुढ़ऊ।